तीनई कुत्ता हते, और एक कुत्ता को नाव तो सुकई, और एक को नाव तो कुदई, और एक को नाव तो टुट्टी। नाम याद कर रहे हो आप? और नाम याद हो गए? सुकई, कुदई और टुट्टी। तीन जन में चर्चा भई, बोले यार चलो यार, क्या व्यवस्था देखें भोजन पानी की। बोले चलो देखें। गांव में एक जगह एक ग्राउंड में हो रहो तो बफर, तो पहला तीन जने गेट पे खड़े हो गए। अब वे चर्चा कर रहे आपस में। बोले, हाँ? देखबे चलें का भीतरे? एक जने बोले भीतरे नहीं चलोगे, तीन जने कुट गए अगर तो। बोले फिर? बोले एक जनो पहला भीतरे जाओ और व्यवस्था देख के आओ, वो अगर भी व्यवस्था बढ़िया रे तो फिर तीन जने चलें। बोले ठीक है। अब देखो सबसे पहला एक जनो जा रहो को, कुदई। कुदई बोले हम जा रहे भीतरे व्यवस्था देखबे, और ऐसो नहीं कि तमोरे ते भौंकन लगो सो भीतरे हम में लठ घलन लगबे। बोले बिल्कुल साइलेंट खड़े रहियो। कुदई जा रहो, एक बात कह रहो दो जन से, बोले सुनो, बोले तुम भौंकरियो ना कहीं, बिल्कुल कूपू कूपू नहीं करियो। बोले तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब कुदई गए आराम आराम से। सो जिते बफर चालू होवे बाओ हतो सो मिठिया चाय बना रहो तो हत्ता में पानी खौला रहो तो, चाय बनावे के लाने पानी खौल रहो तो, और जैसे कुदई भीतरे आए, और कुदई खों देखो सो मिठिया ने देखो कि जो कुत्ता कहाँ से पड़े आओ ते। तो जैसे ही उने तनकई मूड़ निकारी, उने खौलत पानी उकी मूड़ पे डार दओ। चेत ही कई कई करत बाहर गेट पे आ गओ। वे दो जने कहने, का हो भाई साहब, कैसी है व्यवस्था? और उने सही नहीं बताई कि गरम पानी चेती पे डार दओ। हाँ, झूठ बोल गओ, बोलो। बोलो, गरम ही गरम माल है भैया, मन मन को तुम छानो, अरे रा रा, मन मन को तुम छानो। अरे रा रा, मन मन को तुम छानो, अरे रा रा, मन मन को तुम छानो। उने जा नहीं कही के गरम पानी हमारी चेती पे डार दओ, बोले नहीं। बोले गरम ही गरम आइटम भैया, मन मन को तुम छानो। बोले हम तो घुटकी से खाय आए, नैया कछु ठिकानो भीतर, ओ भीतर, तो भीतर जाके देख सुकई, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौंकरियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब सुकई गए, कुदई की तो चेती पे खौलत पानी डर गओ। अब सुकई गए आराम आराम से। अब एक ऐसे कलर के हते, तो मिठिया ने जा समझी कि बेऊ कुत्ता या लौट आओ वापस, जी पे हमने गरम पानी डाल दओ। वो सुकई जैसे भीतर पिड़े, सो मिठिया ने देखो के कुत्ता आ रहो। अबे तो हमने गरम पानी डाल दओ, फिर घुस आओ। तो उने एक लठ लओ, डंडा बड्डो, और ऐसो उबार के वो एक आड़ में खड़ो हो गओ, एक ओट लेके खड़ो हो गओ। वो जैसे ही सुकई आओ और उने दोई हथू को डंडा लओ, वो सुकई की करियाई पे पकड़ो, सुकई कहे, हम कह रहे एक ही लठ में उके चार ही कमानी सोकर बस्ट हो गई। हाँ, और जैसे तैसे खुचरत खुचरत गेट पे बाहर आओ, ऐसे कर फटफटा के कान। बोले, "आओ।" बे दो जने कहने, "का हो, का है व्यवस्था, है बढ़िया?" अब जी अपनी सुना रहे। कहने, जे कोदई तो कह रहे थे, "गरम ही गरम है, मिलो है गरम।" जे अपनी कह रहे, बोले, "गरमई की का कावे भैया, दोई दोई हाथन दे रहे।" अरे, अरे, दोई दोई हाथन दे रहे। अरे, अरे, दोई दोई हाथन दे रहे। अच्छो, दोई हाथन को लठ तो घल गओ तो। वो जानो ही कह रहो कि लठ घल गओ। हाँ, हाँ। बोले, "गरम की तो का कावे भैया, दोई दोई हाथन दे रहे, अरे, अरे, दोई दोई हाथन दे रहे।" बे दोई जने बोले, "का हो सो कहीं सही बताओ, दोई हाथन से दे रहे?" अरे कहने, "हम तो खाए आए।" बोले, "लेकिन तुम ये कंधा ऐसे ऐसे काय कर रहे?" बोले, "मोखों अफरा सो चढ़ गओ है।" बोले, "हम तनक ज्यादा आहार तो करे आए।" हाँ? बोले, "मोखों अफरा सो चढ़ गओ है, तुमसे साची कह रहे। सो टुट्टी एड़िया ने तुरतई।" टुट्टी बोले तो हम जा रहे, अब हमारा नंबर है। सो टुट्टी एड़िया ने तुरतई, टुट्टी एड़िया ने तुरतई, ठाड़े रहियो जैसे तई। अब तुम भोंकरियो ना तई, ठाड़े रहियो जैसे तई। अब तुम भोंकरियो ना तई, ठाड़े रहियो जैसे तई। अब गए टुट्टी आराम आराम से। उनने की राम धई, गरम गरम आइटम है, दोई दोई हाथन दे रहे। टुट्टी आराम आराम से गए, जी भला बढ़िया आराम आराम से कुनकुनाओ। मिठिया ने चार पांच जने और बुलाए वो घर के। बोले, "यार, हमारा दिमाग खराब हो गओ, एक कुत्ता परेशान कर रहा।" बोले, "काय?" बोले, "एक बार हमने ऊपर गरम पानी डाल दओ और एक दार ऊमें लठ मार दओ, लेकिन फिर भी वो देखो फिरा रहो।" मिठिया के जान कुत्ता एकैया है, काहे के व्हाइट कलर के हते, ऊके जान एक ही कुत्ता है। बोले, "देखो फिर फिर आओ।" चार पांच जने करने की सेवा करने आए एक आध घंटा। बोले, "कर लो।" तो एक कमरा को गेट खोल दओ और पांच छह पूड़ी लई ऊ कमरा में फेंक दई। बोले, "छेंक के लगो मार।" आओ, और जैसे ही गेट खुले, देखे टुट्टी ने, सो टुट्टी ने देखो कि पहला जो ही नाश्ता नहीं हो जाए, टुट्टी सूधे घुसत ओई कमरा में चले गए। उन चार पांच जने ने लगा के कुंडी, और जब सुटाई करी टुट्टी की, तो कहे, "कई, कई, कई, ऊ, ऊ।" 1 घंटा अच्छी सुटाई भई जब, और 1 घंटा में गेट खोल दओ, सो कुत्ता खड़े आओ बाहर, उसे जैसे बेशरम खा लई होए। उसी कन्या दौर में आओ, बे दोई जने कहने, "का हो टुट्टी, हमन तो 1-1 मिनट में वापस आ गए, तुमने 1 घंटा लगा दओ।" अब बोले, "का बताएं भैया, अब टुट्टी अपनी सुना रहे, अब इन्हें ज्यादा टाइम लग गओ, सो इनने का बताई।" बोले, "का बताएं भैया?" बोले, "जान चिनार के सब मिल गए ते, बे पर्चे ले रहे ते।" बोले, "वे तो हमें सब चीन्हत ते, हमें पकड़ पकड़ के पर्चे ले रहे ते। अरे टुट्टी ते आओ, अरे आओ टुट्टी लो जो खा लो, आओ लो जो खा लो।" हाँ? बोले, "जान चिनार के सब मिल गए ते, बे पर्चे ले रहे ते, अरा रा रा, बे पर्चे ले रहे ते, अरा रा रा।" सो बे दोई जने कहने, "अच्छा, जबई तुम्हें समय लग गओ।" अरे बोले, "समय?" बोले, "जैसे तैसे हम भाग पाए बे आवने नहीं दे रहे ते।" कहने, "काय बे भगने नहीं दे रहे ते? ये तो कहते लो तनक और खाए जाओ।" हैं? बोले, "जैसे तैसे हम भाग पाए बे आवने नहीं दे रहे ते।" बे दोई जने कहने, "यार टुट्टी, जब तुम्हारा इतना परिचय है तो तीनों जने इकट्ठे चलो।" कहने, "वहाँ अब नहीं जाने लौट के।" बोले, "काय?" बोले, "भैया, भीतर जाने नैया सो कई, ठाड़े रहियो जई के तई।" अगर मजा आओ हो तो तारियां बजाओ आप।